बहुत बहुत स्वागत है थोड़ा एक होर नवीं वीडियो दे अज आप चलते हैं खेत तो उत्थे जाके सानू बुलट के बारे गल करांगे भी हैवी साउंड बनानी चाहिए है नहीं बनानी चाहिए तो भी हैवी साउंड करते तो किवें करते हैं मैनू क्योंकि मैं आपदे बुलट की करा के लिया मैनू पता है तो जा फायदे नुकसान की है वो बारे गल करांगे तो चलो बने रहो वीडियो नाल। हाँ जी बुलट कढ़ लिया बाहर तो करते हैं स्टार्ट। थोड़ा जिहा RPM ज़्यादा हुए RPM स्लो कर दिए फिर आवाज़ बनूगी वधिया। हुण देखो आवाज़ चलो चलते हैं खेत। बुलट बंद हो गया करने दो यार स्टार्ट। ज़्यादा स्लो करना बंद हो गया। चल पे खेत नूं ते करदे हैं जाके कोई गलबात खेत पहुँच गए खेत ते देखी जाओ वीडियो नूं। जी निकले पिंडों बाहर ते चलते हैं खेत। आ गया बस खेत नेड़े ही है। आवाज़ देखो आवाज़ ਇਹਦੀ बुलट की बनाई हुई आवाज़ तो बाज बनाने बहुत ज़्यादा नुकसान है। एक तो यह जिद्दां की आवाज़ बनाई है मिसिंगा मारनों नहीं हटता। जो भी इन्होंने चलाने मिसिंग मारदा ही मारदा। आ हुण इत्थे दब के चलदा पहला आराम नाल वधिया चलदा फिर इत्थे दब जांदा फिर सही चल पैंदा ते आ झटके मारदा बुलट। ते आ खेत आ गया पहला। चलो खेत रोक के गलबात करते हैं। एक मिनट रोक लगे फिर तुहानूं दसदे भी ये आवाज़ बनाउण दे फायदे नुकसान जां कुछ भी। सब तो पहला तो बुलट नूं करन दो बंद। लो जी हुण करदे आं आपां इहदे बुलट ते आवाज़ बारे। कई जने पुछदे भी आवाज़ बनवाई है जां आवाज़ बनाउण दे की नुकसान है जां की फायदे है। ते जित्थों तक मैनूं पता मेरा रिव्यू मैं तुहानूं दस दिन्ना। ते मैनूं तां इहदे आवाज़ बनाई दे नुकसान ही होए। आवाज़ बनाई तो चल इन्ना आवाज़ सोहनी लगदी है पर बुलट दी इक तां एवरेज घट जांदी है। वो भी चल कोई चक्कर नहीं एवरेज तां अगला वेख के लैंदा ही नहीं। दूजी गल आ देखो बैंड इन्ना बुलट नूं एडवांस कर दिंदा बैंड जमा काला हो जांदा। इन्ना ज़्यादा बुलट वो करदा ओवरहीट भी बहुत ज़्यादा हुंदा इंजन सेक मारदा पूरा ते बैंड जमा काला होया पे देख लो इहदा। ते एक मिसिंग बहुत ज़्यादा मारदा बुलट मिसिंग ज़्यादा मारदा। ते एक इहदी इधरों CDI आह बदल दिंदे ओह आवाज़ बनाउंदे जदों कई नहीं बदलते कई अंदरों टाइम आउट करदे कल्ला ते कई आ बदल दिंदे आह इहदी बदलती सी दूरी हुण पवाई है फिर पहला मिसिंग नहीं मारनों हटदा सीगा ते बाहली हैवी साउंड हो गई सी। ते होर इहदे कोई नुकसान फायदे तुहानूं मैं दस दिन्ना एक मिनट होर। बाकी आवाज़ बनाउण नाल आह थावां तो बुलट लीक रहिंदा पता नहीं ये मेरे वाला रहिंदा बाकी होरां दा आपां नूं कह नहीं सकदे। ये आवाज़ बनाउण तो बाद ही होया जदों आवाज़ बनवाई इत्थों भी थोड़ा तेल कढ़दा ये। ते एक मिसिंग मारदा सीगा फिर किसी मिस्त्री ने इहदा जुगाड़ लाया इहनूं पहला BS4 इत्थे थल्ले पैप लगी हुंदी इत्थे इत्थों आई ये पैप हटाती इहदी ये सीधा करता कहंदे मिसिंग नहीं मारनी। मिसिंग चलो घट गई फिर भी मारदे हजे भी ये। ते हुण अड्ड अड्ड मिस्त्री ओह दसदे आपदा ਇਹਦੀ ਮਿਸਿੰਗ ਦੀ ਕਿਸੇ ਨੂੰ ਮਿਸਤਰੀ ਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਈ। ਕੋਈ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਫਿਊਲ ਇੰਜੈਕਟਰਾਂ 'ਚ ਪੰਗਾ ਤਾਂ ਚੜ੍ਹਦਾ ਨਹੀਂ ਕਈ ਵਾਰੀ ਉੱਠਣੋਂ ਹਟ ਜਾਂਦਾ ਬੁਲਟ ਪਿਕਅਪ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਪਿਕਅਪ ਪ੍ਰੋਬਲਮ ਵੀ ਪੂਰੀ ਆਉਂਦੀ ਹੈ। ਕਈ ਕਹਿੰਦੇ ਬੈਟਰੀ 'ਚ ਦਿੱਕਤ ਹੈ ਬੈਟਰੀ ਵੀ ਇੱਕ ਵਾਰ ਬਦਲ ਕੇ ਵੇਖ ਲਈ ਸੀ ਨਹੀਂ ਇਹ ਹਟੀ। ਇੱਕ ਨੇ ਕਾਰਬੇਟਰ ਦੀ ਕੱਢਤੀ ਏਜੰਸੀ 'ਚ ਲੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਾਰਬੇਟਰ ਦੀ ਕੱਢਤੀ ਕਹਿੰਦੇ ਕਾਰਬੇਟਰ ਦਾ ਪਿਸਟਨ ਘਸ ਗਿਆ ਉਹਦਾ ਕਰਕੇ ਕਹਿੰਦੇ ਪਿਸਟਨ ਉੱਠਦਾ ਨਹੀਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਬੁਲਟ ਸਹੀ ਭੱਜਦਾ। ਸਾਰੇ ਆਪੋ ਆਪਦੇ ਅੱਡ ਅੱਡ ਫਾਲਟ ਕੱਢ ਕਰ ਦੇਖ ਲਏ पर सैट नहीं बैठे उस बाद। तो इस बाद हुण इहनूं लटायर थोड़ा जिहा लटायर अगे ना करवाया पहलां एडवांस ज़्यादा सीगा ते हुण थोड़ा जिहा ठीक चलदा पहलां तां भजदा ही नहीं सीगा पर हजे भी उन्नी कदे कदे मिसिंग पूरी दिंदा कदे कदे नहीं मारदा दिक्कत तो हैगी है। ठीक है थोड़ा की हाल है जी वीडियो दे विच कट लग गया सी ते ਉਹਦਾ ਕਰਕੇ ਹੁਣ ਦੂਰੀ ਯਾਰ ਵੀਡੀਓ ਸਟਾਰਟ ਕੀਤੀ ਹੈ ਤੇ ਸਾਨੂੰ ਦੱਸਦੇ ਆ
ਤੇ ਆਪਾਂ ਇਹਦੀ ਜਦੋਂ ਬਾਜ ਬਣਵਾਈ ਸੀਗੀ ਇੱਕ ਹੋਰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸਾਹਮਣੇ ਆਈ ਸੀਗੀ। ਇਹਨੂੰ ਜਦੋਂ ਚਲਾਉਂਦੇ ਸੀ ਨਾ ਬੁਲਟ ਨੂੰ ਤਾਂ ਬਹੁਤ ਦਬ ਕੇ ਚੱਲਦਾ ਸੀ। ਜੋ ਬੜਾ ਖਿੱਚਿਆ ਨੇ ਪੜਾਕਾ ਮਾਰਿਆ ਬੁਲਟ ਨੇ, ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਪੜਾਕਾ ਮਾਰ ਕੇ ਬੁਲਟ ਬੰਦ ਹੋ ਗਿਆ। ਆਪਾਂ ਬਹੁਤ ਦੂਰੋਂ ਬਾਜ ਬਣਾ ਕੇ ਲਿਆਏ ਸੀਗੇ। ਜਦੋਂ ਬੁਲਟ ਬੰਦ ਹੋ ਗਿਆ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਮਿਸਤਰੀ ਨੂੰ ਦਿਖਾਇਆ, ਮਿਸਤਰੀ ਨੇ ਦੇਖਿਆ ਇਹਦੀ ਜਿਹੜੀ ਮੈਗਨੇਟ ਸੀ ਉਹ ਖੁੱਲ੍ਹ ਗਈ। ਉਹਦਾ ਖੁੱਲ੍ਹਣ ਦਾ ਕਾਰਨ ਇਹ ਸੀ ਬੁਲਟ ਦੀ ਬਾਜ ਬਣਾਉਂਦੇ ਟਾਈਮ ਆਊਟ ਕਰਕੇ ਤੇ ਥੋੜ੍ਹਾ ਮੈਗਨੇਟ ਨੂੰ ਵੀ ਉਹ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ, ਬਿਨਾਂ ਕਟਰ ਪਾਏ ਕੱਸ ਦਿੰਦੇ ਆ। ਸਿੱਧਾ ਨਟ ਜਿਹੜੀ ਕਰੈਂਕ ਦੇ ਉੱਤੇ ਮੈਗਨੇਟ ਚੜ੍ਹਦੀ ਕਰੈਂਕ ਦੀ ਸ਼ਾਫਟ ਦੇ ਉੱਤੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਸਿੱਧਾ ਕੱਸ ਦਿੰਦੇ ਆ। ਉਹਦਾ ਕਰਕੇ ਕਈ ਵਾਰੀ ਉਹ ਨਾਲ ਨਟ ਦੇ ਘੁੰਮ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤੇ ਉਹ ਖੁੱਲ੍ਹ ਗਈ। ਤੇ ਉਹਦਾ ਕਰਕੇ ਆਪਣਾ ਇੰਜਨ ਦਾ ਉਹ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਆ, ਟਾਪਾ ਵੀ ਪਾਟ ਸਕਦਾ ਸੀ ਜਾਂ ਇੰਜਨ ਦੀ ਕਰੈਂਕ ਕਰੂੰਕ ਕੁਛ ਵੀ ਟੁੱਟ ਸਕਦਾ ਸੀ, ਪਰ ਉਹ ਬਚਤ ਰਹਿ ਗਈ। ਚੱਲ ਮਿਸਤਰੀ ਨੇ ਆਪਣੇ ਸੈੱਟ ਕਰਤਾ। ਇੰਨੀ ਬਾਜ ਬਣਾਉਣ ਦੇ ਕੋਈ ਫਾਇਦੇ ਨਹੀਂ ਗੇ, ਨੁਕਸਾਨ ਹੀ ਆ ਵੱਧ ਤੋਂ ਪੂਰੇ ਜ਼ਿਆਦਾ ਨੁਕਸਾਨ ਹੈ। ਤੇ ਬੁਲਟ ਭੱਜਦਾ ਨਹੀਂ ਸੀਗਾ 60-70 ਤੇ 80 ਤੇ ਚੜ੍ਹਦਾ ਸੀ ਤੇ ਪੂਰਾ ਗਰਮ ਹੁੰਦਾ, ਪੈਰਾਂ ਨੂੰ ਸੇਕ ਮਾਰਦਾ ਸੀ, ਪੈਪ ਲਾਲ ਹੋ ਗਈ ਸੀ ਇਹਦੀ। ਉਹ ਫੋਟੋਆਂ ਬਾਕੀ ਮੈਂ ਲਾ ਵੀ ਦੂੰਗਾ, ਤੁਸੀਂ ਵੀਡੀਓ ਵੇਖੀ ਅੱਗੇ। ਜੇਕਰ ਵੀਡੀਓ ਵਧੀਆ ਲੱਗੀ ਤਾਂ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਕਰੋ ਲਾਈਕ, ਚੈਨਲ ਨੂੰ ਕਰੋ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਤੇ ਇਹ ਹੋਰ ਵੀਡੀਓ ਦੇਖਣ ਵਾਸਤੇ। ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਕਿਸੇ ਹੋਰ ਵੀਡੀਓ ਨਾਲ।